ज़्यादातर व्यापारी वर्ग म प्रॉब्लम ये आथे कि हमन बड़े व्यापारी से कैसे जुड़न करके। तो हमर ये जो मेन मोटो हवय व्यापारी संगम जो हमन करात हवन, एमा हम छोटे से छोटे व्यापारी ला लेकर के बड़े से बड़े व्यापारी तक हमन जोड़ना चाहथन। अउ एक ऐसे गैदरिंग करना चाहथन कि आदमी 1000 मन से कनेक्शन बनाए अउ कम से कम अपन बिजनेस ला, अपन व्यापार ला 10 गुना, 100 गुना बढ़ाए। अपन वो गोल अचीव नहीं कर पात हो। तो बेसिकली हम वहाँ पे ट्रेनिंग सेशन है, दो तीन ट्रेनर आते हैं, कुछ बाहर से भी आते हैं, कुछ लोकल ट्रेनर भी आते हैं। तो आप मन अपन नेटवर्किंग के थ्रू अपन बिजनेस ला, अपन व्यापार ला कैसे ग्रोथ कर सकते हो। और सिर्फ व्यापारी, जो छत्तीसगढ़ी व्यापारी मन आमंत्रित हैं, और यदि कोई व्यापारी मन चाहते कि भाई मोला थोड़ा स्पेशल अटेंडेंस चाहिए, स्पेशल चाहिए मोला, तो हमन यहाँ पर स्टॉल करे हन, 60 स्टॉल है हमर। आप स्टॉल ला बुक करके अपन पूरा जो व्यापार के पूरा विस्तृत जानकारी दे सकत हो। बताना चाहता हूँ कि ये इवेंट के सबसे बड़े खासियत तो यही है कि यहाँ सिर्फ व्यापारी मन ही आथे। व्यापारी मन आथे मतलब ओखर मन के मानसिकता ही है कि हमन ला अपन व्यापार ला बढ़ाना है। अब व्यापारी मन यहाँ 1000 से ज़्यादा यहाँ व्यापारी मन आही। ठीक है। तो जोहार संगी हो, छत्तीसगढ़िया संदेश में आप मन के स्वागत है। संगवारी हो, हमर छत्तीसगढ़िया व्यापारी मन ह आगे बढ़े बर, अपन व्यापार ला आगे बढ़ाए बर हमेशा ही स्ट्रगल करत रथे। स्ट्रगल करत रथे कि उमन ला अधिक से अधिक नॉलेज कैसे मिले, अधिक से अधिक नेटवर्क कैसे मिले, अधिक से अधिक अवसर कैसे मिले। तो ऐसा ही एक इवेंट होवत हे सिर्फ छत्तीसगढ़िया व्यापारी मन बर, जे हा आप मन ला बताही कि आप अपन नेटवर्क ला वर्तमान स्थिति से 10 गुना व्यापार कैसे बढ़ा सकत हो। आप मन ला अवसर मिलही आप मन ला व्यापार बढ़ाए के। इकर से ही रिलेटेड, ये इवेंट से रिलेटेड हमन बात करथन भैया मन से कि का कुछ है अउ का का इमन अवसर प्रदान करही, जेकर से इकर मन के बिजनेस में ओमन आगे बढ़े, व्यापारी मन आगे बढ़े। भैया, इवेंट के बारे में पहली बताओ कि इवेंट हरे का अउ ए इवेंट से व्यापारी मन ला फायदा कैसे होही? जय जोहार। सबसे पहली मैं आप मन ला ये बताना चाहता हूँ कि ये इवेंट के सबसे बड़े खासियत तो यही है कि यहाँ सिर्फ व्यापारी मन ही आथे। व्यापारी मन आथे मतलब ओखर मन के मानसिकता ही है कि हमन ला अपन व्यापार ला बढ़ाना है। अब व्यापारी मन यहाँ 1000 से ज़्यादा यहाँ व्यापारी मन आही। ठीक है। तो नेटवर्किंग ओखर मन के बहुत तगड़ा होने वाला है यहाँ पे। अउ एके दिन में जेन है 1000 व्यापारी सकलाही, मतलब अपन अपन कॉन्टैक्ट लिस्ट से रेफरल देही। रेफरल देही तो मान के चलो ओला कहीं ना कहीं पूरा व्यापार बढ़े के 100% चांस है। जेन अकेला मेहनत करके वो अपन व्यापार ला 4x बढ़ावत है, तो यहाँ ओकर व्यापार जेन आराम से 10x जाबे करही। स्थापना होइस हे तो राज्योत्सव के साथ में हमन व्यापारी मन ला जोड़ के पूरा एक व्यापार महोत्सव करत हन, जेमा 1000 से ज़्यादा व्यापारी मन सकलाही। अच्छा। और एक झन के कॉन्टैक्ट नंबर में ही हजारों, आप मन देखथो मोबाइल नंबर में 8-8 हजार हमर मन के मोबाइल कॉन्टैक्ट रहिथे। तो वैसने सोच के देख सकते हो कि 1000 व्यापारी आही, कतका सारा कॉन्टैक्ट नंबर यहाँ फैलही पूरा, है ना? तो सब रेफरल के, रेफरल के पूरा खेल रही यहाँ। और 2 बजे से लेके 8 बजे तक पूरा कार्यक्रम चलना है। तेमा बिजनेस बढ़ा बेसिकली ये होथे निर्मल कबीर आश्रम में होथे, केपीएस के बाजू में है। यहाँ पे बेसिकली जो इवेंट है तो 2 बजे से चालू होही, वहाँ पे अपना बिजनेस ट्रेनिंग मिली जाही कि अपन बिजनेस में का का चैलेंजेस आथे, का का कारण से आप कहीं ना कहीं अपन वो गोल अचीव नहीं कर पात हो। तो बेसिकली हम वहाँ पे ट्रेनिंग सेशन है, दो तीन ट्रेनर आते हैं, कुछ बाहर से भी आते हैं, कुछ लोकल ट्रेनर भी आते हैं। तो आप मन अपन नेटवर्किंग के थ्रू अपन बिजनेस ला, अपन व्यापार ला कैसे ग्रोथ कर सकते हो, 2x 5x कैसे ग्रोथ कर सकते हो, अउ एक कोलैबोरेशन अपॉर्चुनिटी होही। जनरली का होथे, सेम फील्ड के मिलथे तो एक कंपटीशन आथे, तो हमन कंपटीशन ना देके उमन ले कोलैबोरेशन अपॉर्चुनिटी मिलथे कि आप मन दोनों मिलके अपन एक अलग दायरा, एक अपन अलग कस्टमर ग्रेड बना के ओला कैसे इंप्रूवमेंट कर सकते हो। ओकर साथ में आप लाइक स्टॉल लगत है हमारे यहाँ पे, 60 प्लस स्टॉल रही, तो जो मन अपन प्रोडक्ट और सर्विसेज ला यहाँ पे शो करना चाहते हैं, वो मन अपन प्रोडक्ट सर्विसेज शो कर सकते हैं। हाँ। तो कहीं ना कहीं ब्रांडिंग विजिबिलिटी प्रॉपर वे पे मिलने वाला है। और एक फर्स्ट टाइम भिलाई दुर्ग में ये लेवल के प्रोग्राम होथे, जेमा कि हर व्यापारी ला पार्टिसिपेट करना चाहिए। बहुत ही तगड़ा लेवल के है, नेटवर्किंग होही, कोलैबोरेशन होही, और लास्ट में हमारे कल्चर एक्टिविटी भी है, कल्चर इवेंट भी है। जैसे सुनील सोनी जी ला आप जानत हो, तो सुनील सोनी नाइट्स भी होही। वो बहुत फेमस है वो सिंगर। बिल्कुल, बहुत फेमस है। बहुत फेमस सिंगर है। एग्जैक्टली, बहुत फेमस है। और वो हमारे मेन जो है ना, जो मेन मुद्दा है ये प्रोग्राम के, जो व्यापारी इंडिविजुअल है, ओला हमन ग्रुप दन, वो ग्रुप के माध्यम से वो अपन व्यापार ला बढ़ा सके, तो हमारा मेन फोकस वो है। व्यापार संगम 2025 हमन इवेंट कराथन, एमे छत्तीसगढ़ के व्यापारी मन के दो प्रॉब्लम सॉल्व हो जाही। व्यापारी मन के दो ही प्रॉब्लम रथे, पहली है कि ओमन ला व्यापार कैसे बढ़ाना है, तो यहाँ आप ला 1000 प्लस व्यापारी के साथ कनेक्शन मिलही। आप अपन बिजनेस ला ऑटोमेशन मोड में ले जा सकत हो। और दूसरा है, व्यापारी मन के शिकायत रहिथे कि फैमिली ला टाइम नहीं दे पाए, तो आप अपन फैमिली के साथ यहाँ आके सांस्कृतिक प्रोग्राम होही, सुनील सोनी जी ला सुने के मौका मिलही, ओकर आप फायदा उठा सकत हो। व्यापारी संगम 2025 में हमन सभी छत्तीसगढ़िया व्यापारी मन के हमन स्वागत करना चाहथन। ज़्यादातर व्यापारी वर्ग में प्रॉब्लम ये आथे कि हमन बड़े व्यापारी से कैसे जुड़न करके। तो हमर ये जो मेन मोटो हवय व्यापारी संगम जो हमन करात हवन, एमा हम छोटे से छोटे व्यापारी ला लेकर के बड़े से बड़े व्यापारी तक हमन जोड़ना चाहथन। और एक ऐसे गैदरिंग करना चाहथन कि आदमी 1000 मन से कनेक्शन बनाए और कम से कम अपन बिजनेस ला, अपन व्यापार ला 10 गुना, 100 गुना बढ़ाए। जय जोहार संगवारी हो, आप जम्मो झन ला बतात बड़ गदगद होत हे मन ह कि हमर जौन व्यापारी ग्रुप हे, जेकर नाम हे सीबीएन छत्तीसगढ़िया व्यापारी ग्रुप, आज आप सब झन ला छत्तीसगढ़ के रजत जयंती जौन हमर महोत्सव हे, ओला हम एक व्यापारी संगम के माध्यम से आप सबके बीच में लेके आत हन। आप मन ला यहाँ छत्तीसगढ़ के सोनू निगम अर्थात सुनील सोनी जी ला देखे अउ सुने के सुघर अवसर मिलही। साथ ही साथ अपन व्यापार ला कैसे आप आगे बढ़ा सकत हव, एक ही मंच रही। आप ला यहाँ सांस्कृतिक कार्यक्रम के भी लाभ लेके अवसर मिलही। आप ला अपन परिवार के संग मा व्यापार ला कैसे आगू लेके जाना है, ओकरो सुअवसर मिलही। तो आप जम्मो झन जल्द से जल्द रजिस्ट्रेशन कराए के शुरू करो। तो आप जम्मो भाई बहिनी व्यापारी जौन छत्तीसगढ़ के, आप सब्बो झन से सादर निवेदन है, सादर आग्रह है, जल्द से जल्द आप सब्बो झन ह रजिस्ट्रेशन कराओ और ये मौका ला फिर से भुनाए के प्रयास करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। भैया, रजिस्ट्रेशन के का प्रक्रिया रही एमा? अउ का इवेंट कहाँ पे होथे, स्टॉल का कैसे रही, का रही, कैसे, तेला बताओ। जय जोहार भैया। ये जो प्रोग्राम है पूरा छत्तीसगढ़ी मन बर है, त जो एकर जो रजिस्ट्रेशन फीस है 500 है, और सिर्फ व्यापारी, जो छत्तीसगढ़ी व्यापारी मन आमंत्रित हैं। और यदि कोई व्यापारी मन चाहत हे कि भाई मोला थोड़ा स्पेशल अटेंडेंस चाहिए, स्पेशल चाहिए मोला, तो हमन यहाँ पर ना स्टॉल करे हन, 60 स्टॉल है हमर। आप स्टॉल ला बुक करके अपन पूरा जो व्यापार के पूरा विस्तृत जानकारी दे सकत हो। जो यहाँ पर जनसंख्या हजारों के संख्या में जो हमर आगंतुक आने वाला है, ओकर मन से मिल के वो मिली, आप अपन व्यापार के बारे में बताओ, प्रचार करो, तो यहाँ एक ओपन नेटवर्क, ओपन मिलने के बहुत जबरदस्त चांस है। ये जो प्रोग्राम होथे 2 नवंबर के व्यापार संगम 2025, एकर हमर थीम है राज्योत्सव के संग व्यापार के रंग। ये प्रोग्राम ऑर्गेनाइज करत हे हमर छीबीएन छत्तीसगढ़ बिजनेस नेटवर्क के टीम। अउ ये प्रोग्राम के जो हमर टाइटल स्पॉन्सर है आशीर्वाद हॉस्पिटल रायपुर है, को स्पॉन्सर है हमर जगदम्बा इंटीरियर खपरी भिलाई, एसोसिएट स्पॉन्सर हमर साथ में है स्वर्ण कलश आरसीआईडी लैब, अउ एला सपोर्ट करत हे छत्तीसगढ़िया वाणिज्य एवं उद्योग महासंघ। कैसे पता चला? 200 रजिस्ट्रेशन अभी तक कंप्लीट हो चुके हैं। फ्लेक्स? ये अर्ली बर्ड ऑफर चलत हे कि अगर आप अभी रजिस्ट्रेशन करत हो तो आप ला 500 रुपीज़, 500 रुपये में हो जाही। स्पॉट रजिस्ट्रेशन में आप ला 1000 रुपये में करे ल पड़ही। 200 रजिस्ट्रेशन हो चुके हैं, दिन बहुत कम बचे हैं। आप अगर स्टॉल बुक करना चाहते हो तो जल्द से संपर्क करके स्टॉल बुक कर लो, समय कम है, बहुत बड़े इवेंट होने वाला है। तो आप सब मन, जम्मो संगवारी मन, सब कोई आमंत्रित हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, जतना भी व्यापारी मन आप मन जो रजिस्ट्रेशन करवाना चाहत हो, जल्दी से जल्दी आओ, मौका अभी मिले हे, कोन जनी बाद में पछताए लगही। और सबो व्यापारी मन बर एक सुघर मौका है, जल्दी आओ, जल्दी पाओ। जय जोहार, जय छत्तीसगढ़।